ले चल गैस में बांध। 10 साल के ए रुको ना भैया पहले से साले अरे रे अरे तू नहीं कहो वैसा कोनो बात नहीं है भैया चल ले आओ बंद साला के अरे माई हो माई बाबा हमरा के छोड़ द मत दीदी यार बा घरे राखी बनेला एकर मान लइया एकरा के जितना मन करे उतना मारो काय मत जाते रे ये रे बाबा तो लाई कर के पहुंच गेल बानी तो ये ससुर के नाती दोगलाई न करती तो तोहर देखलाई कैसा धराइत रे ए छियात्रा ले 500 डंडा साला के देह पे मार के तुर दे ना दादा एकरा के कितनो लाठी मरबानू त एकरा कोनो फर्क ना पड़ी लेकिन के प्यार मोहब्बत वाला रिश्ता रलख आज रक्षा बंधन पड़ले बा एकरा के राखी बांधवा के भाई बहन वाला रिश्ता बना देबल ए ना करो हमरा के भले 2000 लाठी से मार के दे तूर दले की राखी ना बांधवा करे दादा